राम राम जी, मैं निशु देसवाल ड्राइवर छोरी। स्वागत है आपका अपने एक और छोटे से नए व्लॉग में। उम्मीद है सारे राजी खुशी और जमा बढ़िया होगे। हम भी बिल्कुल ठीक है। और रात मम्मी का ऑपरेशन सही हो गया था बिल्कुल, पर जब दोबारा तो कॉल करी तो मम्मी का चीस हो रही थी, तो बस दिल में एक अजीब सी वो होगी, पता नहीं क्या हो गया। क्योंकि जब चीस लग गए नी, जब तक वो रवै है, सुन्न का वो रवै है, तब तक तो कोई दिक्कत नहीं। जब चीस लग गए नी, फिर तो उसे ने बेरा है। तो बस कुछ मेरा मम्मी बिना जी नहीं लाग्या करता, और अब तो पूरा घर ही मन्ने देखना है। जो बच्चा अपनी मम्मी के उठाए बिना नहीं उठता था, आज वो अपने आप 5:30 बजे उठ गया और मन्ने कर भी दिया। और अब तक सही तो दिन भी नहीं निकल्या है, देखियो। तो या बात तो हकीकत है, जब जिम्मेदारी कंध्या पर पड़े है ना, चाहे वो घर संभालन की हो, घर के काम की हो, पैसे की हो, तो नींद का ये नुए नहीं बेरा पट्या करता। नींद तने आवे कब है और तू उठ कब जा, ये बात तो रियलिटी है। और अभी तो कर दिया मैंने नीचे का, पापा बुआ मैंने अब तक उठाए नहीं है, क्योंकि के तो करवाओगे वे इतनी सुबह सुबह, और क्यों नींद खराब करी, करना तो है ही, आराम तो उठ जाओगे। तो इतना नीचे का कर दिया। ये मैं हरया काटना बरसम, बस वह काट आवांगे, बाद में पापा ने उठावांगे, धार डोकिया का करांगे। तो क्यों लाइट है तब तक कोई दिक्कत ना, अपना आराम तो कर लेंगे। अब घेर में चालां क्योंकि हरया काटना है, तो हरया काट का फिर पापा और बुआ ने उठावांगे, फिर मिलांगे आप ते। एक बार मैं घेर में चाल पड़ूँ, फिर मिलांगे घेर में आप ते। इब चाल पड़े आपां घेर में, एक गाड़ी पीछे खड़ी और बड़ी गाड़ी याड़े है। हरया काटना है, फिर लाइट भाज जाओगी, पापा ने उठाऊंगी, फिर चाय पानी देऊंगी, फिर पापा याड़ा आओगे, फिर हरया काटेंगे। एक हड़बड़ी सी हो जा है। और ये बाप गया पा घेर में, धार धुरा का फेर करूँगी। पहले हरया काट के बुआ और पापा ने उठा दूँगी, बाकी का काम फेर करा। हरया काटना, एक गठड़ी काट, तो एक बार काट देवा। लाइट गई तो फिर पंगा हो जाएगा हाथ तक काटने का। लो जी, बरसम भी काट दी और एक गठड़ी खोल दी, इतना दिन भी निकले। और देखियो पाछे कितना रेड रेड हा, कितना बढ़िया लगा संतरी संतरी। और दिन निकल गया। ये जाकर उठाएंगे पापा ने और बुआ ने दोनों माती चाय दे देंगे। फिर आपां घेर में आ जावांगे दूध निकालन। सुबेरे सुबेरे ठंड हो और बाल इतनी छेड़ी चल रही है, और फिर दोपहरी में तो और तेज चाल पड़े, फिर काम नहीं होता क्योंकि सारा ही भीतर बड़ गया है जो है। बस बोला था नहीं, मैंने रात नहीं नहाने का टाइम मिलेगा, रात नहीं नहाई थी। और फिर मम्मी पर फोन करांगे, भाई तो रखी कुछ रहा। मम्मी कैसी है? क्योंकि मेरा तो जमा जी नहीं लाग रहा सच्ची में। एक घरा होया करे है तो पापा भी, बुआ भी, पर मम्मी का कुछ अलगे होया करे। के करे भी, इतना मम्मी नहीं आती, इतना तो टाइम निकालना, हंस के निकाल लो चाहे। पर मेरी मम्मी ने बोल कर जा रही है, कुछ दिक्कत नहीं है, आराम ते रहना है, बिना टेंशन फ्री, टेंशन फ्री रहना है। तो मैं फिलहाल टेंशन फ्री हूँ, क्योंकि भाई हैं, अपने आप संभाल लेंगे सारी चीज़, चाहे कुछ भी हो, फिर भी मेरे तक को नहीं बताते, पता नहीं क्यों। कोई बात नहीं, पूछ लेंगे। और अब और देख, इसकी भी सेफ्टी कर दी है। ये सारी गाल का डंगा फिर भीतर आवे नहीं, उड़ उड़ के सारा चक्की में बड़े, वो जमाए गंदा हो जाए फिर। ऊपर चालां, चाय बना देवां। मन्ने भी कुछ पिया नहीं है, सुबेरे एक गिलास गर्म पाणी पी के आई थी बस। इब आ गे आपां घेर में धार काढण। ले देख दे, मूतण लाग जाए म्हारी आगे तो यू तो है। और इब मुंह पर स्माइल जद आगी, क्योंकि मेरी मम्मी तै बात होगी। न्यू कह थी कि 1:30-2 बजे ती तो चीस ज्यादा रही, पर इब ठीक है। और मेरी मम्मी तै बात होगी, इब थोड़ी सी चेहरे पर स्माइल आगी। इब यो होगी तसल्ली, मेरी माँ तै बात होगी, वा ठीक है। और इब दूध निकाल लिया और घेर का करांगे इब। लो जी, घेर का किमे आधा काम हो गया है, आधा रह गया। गाड़ी में जाओगा इब गोबर, काम रह रहा थोड़ा बहुत, सम रह गया। तो घेर में चालां, एक बार गोबर करवा आवां। लो जी, गोबर तो गेर दिया, गाड़ी में धर लिया था अपनी में, तीन हेल थी, क्यों ना तो छह चक्कर कटाऊं। और पापा ने जाणा कहीं बाहर आसपास ही, तो जा आवेंगे। तो यो साइड ना रह रहा है, क्योंकि यो बीच में का है, इस साइड का तो ले सारा थे गया यो, और इस साइड का तो खेण का गेर दिया यू। दो दिन का होए पाछा मार देंगे, चाहे मैं मार दूं चाहे कुछ और। ये देखूं, ठा दूं, थोड़े बहुत सूख जाओगे, बाळ लिकड़ जे तो बाळ चाले है और बढ़िया घाम लिकड़े है। ये वो कर जावां, सूख जाओगे ये। क्यों लाणे तो है, तो बटोड़ा तो धरना है, पूरा तो करना ही पड़ेगा। जोन से उठण के ते मैं ठा दिए और वो पीछे वाले फैले पड़े थे वो साइड में, और वो उठा दिए। यही वो उठण के हो नहीं रहे, उठा के देखे एकाधे पर फूटे है, के फायदा फोड़ के। और ये भी लगा दिए एक साइड, इनमें का हवा लिकड़ जाओगी और सूखे पाछे धर देंगे। और यार, और ये पालक मेथी, वो तो पापा ले गए थे कल। इब घरां चालांगे, घेर का तसले वसले धोणे, कई काम रह रहे हैं। फिर अपना घर का भी करना है। क्यों बुआ बेचारी किमे तो बूढ़ी है, फिर भी न्यू राखै मैं कर दूँ, कर दूँ। मखा चल, बड्डा आदमी का तो मेरी माँ न्यू कहा करे तो रह रहा, ओए सहारा भतेरा हुआ है, तो ओए सहारा भतेरा, काम तो अपने आप कर लियो। नीचे का तो मैंने उठदे कर दिया था। और फिर न्यू कहे मेरे पापा सवेरे, "ए झंडू मैं क्यों ना ठाया?" मखा चल कोई बात नहीं, एक साइड का काम हो जाए ना, फिर वो हो जावे। इस साइड का काम हो गया मेरा गोबर पानी का, जो मेरे नू था गोबर गोसे ठाणे हैं, मैं ठा दिए। इब अपना इब बाहर जाऊँ तो उससे पहले हमने अपना गोबर करवा लिया। इब कोई जरूरत नहीं मन्ने हेल्प की, ये मैं अपना आप कर लूँगी। क्यों, थोड़ा बहुत रह गया घेर का, फिर तो घरे का सारा। इब घेर में चलना है। लो जी, ऊपर का काम तो हो गया, पर टाइम ज़्यादा हो गया, 12:20 हो गए और धूप जमा कड़ाके की हो रही है, जमा पसीने आ रहे हैं। वैसे तो मैं कोट पहन रही हूँ, पर मैंने भैंस्यां कर कै आणा है, तो बाळां में तूड़ी ना बड़ेगी अड़ंगा, तो जै तो मैं टोपा ओढ़ रही हूँ। और टेम मन्ने घणा ही लग गया, जै ते रबड़ रबड़ धोई, कंघे कंघे धोए, बाथरूम बुथरूम या ऊपर की साफ सफाई, बेडशीट बुडशीट, उसमें टेम लग गया। और कपड़े देखियो, ये तो मेरे न्यू के न्यू रह रहे हैं, टेम ही नहीं लगता। और एक यहाँ धोने पड़े और वो ऊपर ढेर, और यहाँ आले तो न्यारे रह गए। अगर आज टूटी आनी तो है, अगर आगी ना, फिर धोवांगे। और भैंस भी बाट देखती होगी मेरी तो, क्योंकि टेम में इतना हो गया। भैंस्यां का भी के खोट है, मन्ने वार हो रही है। अर इब चालांगे आपां घेर में, टूटी आवेगी तो अपनी मशीन लगा लेंगे, और ना तो पहले भैंस्यां कर कै आवांगे, तेज होने लग गया। आए, टाइम घेर में चलना, बाकी का तो हो गया, आड़े का तो। पर मेरी एक प्रॉब्लम है, मैं काम करया करूँ इसी तरिया, मेरे पे मोटा मोटा काम कोनी होया करता। अब करया, फेर कर ल्यांगे, फेर कर ल्यांगे, मेरे यू हो जाए, करना है तो करना, कर करा के एक लब। तो इब ऊपर इसी तरियां करे मैंने, शाम तक हाथ लगाण की जरूरत ना है, बस कपड़्यां ने छोड़ के। तो इब घेर में चल लांगे अपना, टूटी आओगी तो मशीन ला लेंगे, मैं तो पहले अपनी भैंसां कर के आऊंगी, तो सीधा घेर में चला, लेट हो रही हूँ मैं जमा, और धूप तेज हो रही है। भैंस बांध दी भीतर, न्यार फूस करके, और आड़े तो जमा सीली बाळ चल है, और होदी कर दी खाली, होदी जमा गंदी हो रही थी, दिखाऊं आपने, देख जमा रहा पाणी हो रहा। पहले तो मेरी नू थी, भैंस नुहा दे, मैं मेरे नू या धो दूं आज, भैंस तो कल नुहा देंगे। कि मैं तो बीमार रहे हो गए, फिर ब्याह आ गया, और फिर मम्मी ओड़े चली गई, टेम नहीं लाग रहा था, तो मैं खास तो या धोनी है, जमा हरिया पाणी हो रहा, के तो डांगर पीवेंगे इस तरह, और के पहले या धो दिया आज। वो तो उतरे नहीं, लोह की ब्रश गेल उतरेगी। तो इस ब्रश गेल धो गया जी, मेहनत लगेगी पर धोनी तो है। आध पौन घंटे की मेहनत में तो रिजल्ट निकल के आया। जमा काई तो भरी पड़ी थी, एक तसला काई का लिकड़्या है, यो नीचे ही नीचे, पर आज तो होगी साफ। धोनी तो, नुहानी तो भैंस भी थी, पर ठंडी हवा चल है। कोई नहीं, आज होदी धोगी। थक गए आज, हाथ ही आड़े तो दुखन लागे रगड़ रगड़ के। और दौड़ने तो पहले भी धो लेंदे, पहले टाइम नहीं लग गया, और फिर मम्मी घर आए पाछे मन्ने टाइम नहीं लगता है। तो जे ते पहले धो दी। अरे बताओ, कपड़े भी घणे पड़े हैं, देखांगे ईब धोऊं के रवागा, टूटी का के ब्योंत होगा, उस हिसाब से देखांगे, चलांगा घरां। ओए होए, होदी धो के आई थी, इतना में टूटी मिल गई आई। अर ईब लगा दी मशीन, या लगा दी। और ऊपर की भी टंकी साफ करनी है। और पापा शादी में जा रहे थे, शादी में के जा रहे थे, शाम की थी, पर पापा का उस साइड की बुकिंग आ गई, बोले कन्यादान डाल आऊंगा, पर वह शाम की मिली। किस किस गेल हुआ है बताइए मन्ने भी, आज तो मेरे पापा गेल बन गया। और ये देखेंगे, अगर खाना खाओगे तो खाना बना दूँ। वैसे तो मैंने सुबेरे खिला के भी भेजा था, और अब भूख लाग रही होगी तो अब फिर बना देंगे। होदी भी साफ होगी, कपड़े भी धुल जाएंगे, और ऊपर की टंकी भी साफ करनी है मन्ने, बताओ। देखेंगे कितना टाइम लगेगा। बाल देखियो मेरे, 2 दिन हो गए मन्ने पाए टाइम नहीं लगता। शाम ने इतनी हरकत हो जा पैरां में, बस खड़े होने की हिम्मत नहीं रहती। देखेंगे टाइम लगे तो इन्हें भी बाबा सा लागू आज तो, है ना। तो ऊपर पानी और चला दूं। पापा जा लिए बुकिंग पे, आज तो पापा ही हैं गाड़ी पे, इब जा रहे छोटी गाड़ी पे, पहले जा रहे थे बड़ी गाड़ी पे। और मेरा घर का काम ही नहीं खत्म हो रहा, बेरा नहीं मेरे पै बनता ही नहीं, बनाए थोड़ा, बेरा नहीं काम में इतना हिसाबे नहीं आ रहा। और दिखाऊं आपने, एक गाड़ी लत्यां की तो या रह रही है, ये सूख के, किमे सूखण लाग रहे हैं, ये धोण के पड़े, एक गाड़ी आ, मतलब आज के बनिया, आज मेरे पापा ने सुबेरे बुकिंग पर जाना था और मैंने पहले कपड़े धोए ना, उनमें सब कई जराबां की एक एक टांग दूरी है, एक एक मैली पड़ी। तो पापा बोले, "जराब दे दे।" मैं देऊँ, पर मन्ने नू कोन बेरा था, एक एक टांग दूरी है इनकी। तो मैं कहा, "पापा, आज तो पुरानियां में एडजस्ट कर ल्यो, ये तो आज ही मिलेंगे, आज धोऊंगी जब मिलेंगी।" तो फिर तो मेरे यूं हो गया, बस आज तो करना ही करना। होदी धो के आई, पानी आ गया, फिर मशीन ला, फिर ऊपर चली गई, फिर वह ऊपर वाली टंकी धोई। अर ईब कपड़्यां पे लाग रही, 2:30 बजे तो लाइट जा ली, इतने तो मैंने दो घाणी धो दी, सुखाने लाग रही हैं। एक घाणी निकाल दी, एक धो दी की, तीसरी लाग रही है, दो घाणी और रह रही है, धो जाऊंगी। आज तो नू ठान रख्या, कपड़्या का तो काम निपटाणा ही निपटाणा, चाहे मन्नै 5, 5:30 बजी हो, पर यू काम तो खत्म ही करणा आज, क्योंकि वह भी पड़े जो धुए धाए में खामखा मैले होण लाग रहे हैं। एक काम एक लव होगा, फिर यू रहेगा, हाँ, यो करणा है तो करणा है। अर मैल्या कपड़्या का तो यो, अगर मम्मी देखो कल छुट्टी मिलेगी, परसों मिलेगी, वो तो देखेंगे। फिर तो टाइम लागदा नहीं है, धो दी, आज ए धो दी। ऊपर की टंकी भी माटी मुट्टी पड़ रही थी, वा भी धो दी। इब अपणा कपड़े सुखावांगे, बाकी सारे तो सूखदे नहीं है, क्यों इतना काम चल्या जाएगा, इतना मेरे लत्ते धोवेंगे, जिसे सूखेंगे उसे सुखा देंगे, ना तो फिर धो के आड़ै नीचे टांग दूंगी जोड़ी बांध के। सच्ची में थकान इतनी हो रही है। सुबह 5:30 बजे उठी थी मैं और इब 3 बज गए होंगे। हाँ, 3 बज गए हैं। अर इब ती 10 मिनट मैं सुबेरे उठी थी जब बैठ गई थी। आराम तै, आराम तै उठो। और आध घंटा मैं खाणा खाए पीछे 40 मिनट बैठी मैं जब की उठी हूँ। और मेरे पाँ नू चुप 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 नू करण लाग जाए, चब चब। थकान नहीं इतनी हो जाए, चलो चल भागा दौड़ी में। क्यों पापा है ना सुबेरे एक दो काम करवाए थे, गोबर गिरवा दिया था, बखर बुखर का करवा दिया था, फिर कुछ काम था, पापा उड़ै चले गए, फिर बुकिंग आ गई। इब आए थे थोड़ी देर बाद, थोड़ी देर लोटे फिर चले गए। इतना मैश मुशा का सारा मेरे ऊपर हो गया, के करां भई, करणा पड़ेगा, इब और कोई तो कोन दिखदा। और बुआ वो बड़ी एज की है, बोल रही थी आज, "ल्या बेटा, मेरा एक सूट धोणा, मैं धो दूँ।" मका बुआ, चाहे तो सारे कपड़े धोणे पड़ेंगे, इतने हैं, या एक सूट वो तो धोणा नहीं, चाहे तो धो तो सारे धो, ना तो फिर एक भी नहीं। बोली, "ना बेटा, जो मर्जी करो, डेवर धो दिए।" मैं, "चलो ठीक है।" फिर मैं कपड़े धो दूँ। आए, थकान हो रही है, क्या करे भाई। देखियो, एक कुर्सी तो या सुखाणी है, वह धोणे, वह धोणे, और मशीन में लाग रहे वह न्यारे। हाय, आज तो सच्ची में घणा काम हो गया खामखा। मका ले धुल जावेंगे, पर मन्नै लगता नहीं रहेंगे, पर छोड़ूं मैं भी नहीं, चाहे काम मन्नै कितना ही हो जियो, क्योंकि बाद में तो फिर बाद में ही हो जाए, फिर रोज रोज ना मेरे पे मशीन लाई जाती, और भी काम होगा भतेरा। एक ऊपर सुखा कै आणी और इतणे दूसरी हो जाएगी। ऊपर नीचे, ऊपर नीचे, पैर दुखण लग गए। लो जी, फाइनली, फाइनली कपड़े सारे धुल गए। एक कुर्सी ठाडी आ, पर ये दो बार मैं ऊपर सुखा आई। याड़ै का तो मार दिया वाइपर, पाणी साफ हो गया। इब तो मशीन भी रुक्के मारण लगी थी, अक बस कर, बस कर। इब या साफ करणी है, गंदी होगी जमा, ब्रश मार के धोणी पड़ेगी। आज तो सारे पे एक एक का धोण का नंबर है। पहले होदी का आया, फिर टंकी का आया, फिर लत्या का आया, फिर फर्श का आया, री वाह का मशीन का। आए, सही बताऊं ना भाई, मम्मी की इतनी, इतनी करड़ी याद आण लाग रही है नी, बस पूछो नी। क्योंकि एक तो मेरी माँ इतना काम करवाया नहीं करती मेरे को, जितना ईब करूँ मैं। और दोनों टाइम अगर मैं एक बार भी नू कह देती, "माँ, पैर दुखण लग गए," तो मेरी माँ नू कहा करती, "लेट जा, आप हो जाएगा काम, आप हो जाएगा।" और आज तो मैं किसी नै कहण आली भी नहीं, अक पैर दुखै कि नहीं दुखै, करणा है। और पैरों में इतना पेन हो रहा नी, बस नू हो रहा, बस लेटा के कोई पैर दबा दो। तालवे भी दुखैं आज तो, पिंडी पिंडी नी। आए, और करणा तो आपे है। और खाणा का तो यूं था, मैं खाणा बहुत कम बनाया करती मेरी मम्मी धोरै। मेरी मम्मी बोल्या करती, "खा नै तू, तू आराम तै खा, बेरा तन्नै ठंडी रोटी अच्छी ना लागै।" तो मेरी आदत है गरम गरम रोटी खाण की। तो ये तो आपे बनाणी, आपे खाणी, ना किसे तै कुछ कहणा कि मेरे पैर दुखै हैं, मैं थक गई। ये तो सारा अकेले ही एडजस्ट करणा। पापा जा रहे बुकिंग पर, इतने कपड़े सुखाऊंगी, इतने धारा का टेम हो जाएगा। चलो भाई, मशीन धो ल्यां अपनी। आए री मम्मी। ईब निमड़्या है कपड़्यां का काम। आड़े हैं, कुछ ऊपर सूखण लाग रहे हैं और मैं उतार भी ल्याई सुखा के। तो ईब पीवांगे पहले दूध गरम करके। और टाइम हो गया 4:35। भैंसां का टेम हो गया, दूध काढणा है। आए, पैर दुखैं भाई घणे तेज, तो दूध पी के फिर जावांगे। इतनी नहीं हिम्मत जमा भी, जमा थकगी भाई। कभी नीचे, फिर आड़े सुखाणे, फिर सकर में सुखाणे, फिर वापिस जाणा, कई चक्कर लाग गए। मैं और मेरी बुआ चल पड़े घेर में। मेरी बुआ काम करावेगी भाई, है ना बुआ? काम कराओगी ना? सारा ही करा देगी मेरी बुआ तो। अब कर ले बुआ ना, और तेरी बुआ बैठी वहाँ पर। मन्ने तेरी बुआ का तेरी मामी है वा। हैं? तेरी मामी। और मेरी मामी ना, तू पीछे ना ले बेटा। मेरी बुआ म्हारी धोली तै डरै है भाई, खौफ है धोली का। और कर ले बेटा, कर ले बेटा, कर ले। कड़ी न कड़ी। या आ गई। अरे न्यू ना डरा, ये तो। न्यू ना डरा बेटा, यो तो मन यही तो डर रहा, कुत्ता तो डरया करूँ मैं। हाँ। फिर मैं, तो कुत्ता पाड़ दे, सुबह लग गए। फिर जांदे ए गाड़ी में कुत्ता धर के देवांगे थारे घर ते। म्हारे कुत्ते थोड़े हो, जहर से जा रहा का। धोली देवांगे, धोली। इनसा थोड़ा नहीं। ले भाई, मेरी बुआ ने एंट्री ले ली है। और? दे बुआ, पंखे चल भीतर में सब है। ठीक है। और? हाँ, फिर वो सुखांदी होगी। गर्मी लाग रही उन्हें। ना बेटा, ये सुखांदी होगी। भैंस बांधणी भाई, न्यार करणा है। पाखर भी रलाणा रह रे तो। घेर का करया है, बुआ भतीजी आ गए दोनों घरां। बुआ नीचे आण लाग रही है, मैं पहला आ गया। थक गए भाई आज तो जमा। आई री मम्मी, वार होगी आज। मेरी ताई और फेटण आ गए, फिर उन धोरै बैठे, फिर काम कुम में वार होगी। कोई बात नहीं, काम में तो न्यूए वार हो जाया करै। आए रे राम, जन्नत सी लाग्गै भाई यार, पाछै खाट, जाणू सरग मिल गया। तो जी आज का व्लॉग में बस इतना ही। मम्मी वैसे ठीक बताई गई है कि बिल्कुल सही है, वीडियो कॉल पर बात हुई है, ताई और गेल हुई है, मेरे गेल हुई नहीं है, मैं करूँगी क्यों मन्ने टाइम में लाग रहा था। अर मेरे नू था आज लत्ते धोणे हैं, एक लवा काम हो गया, इब तै हर प्रेस रहेगी। तो आज का व्लॉग में इतना ही, कल फिर मिलांगे एक नए व्लॉग के साथ, तब तक के लिए राम राम।